खरसिया विधानसभा के पुसौर विकासखंड कंवरिहा के प्राथमिक शाला भवन के हालात व्यवस्था हर एकदम दयनीय कगार में होगे हावे, जहां खंडहर के रूप में तब्दील होवत प्राथमिक शाला भवन में पांचवीं तक के स्कूल में विद्यार्थी जीवन के अध्ययन हर होथे, जहां कई साल ले, कई बछर ले शाला भवन के हालात हर जर्जर खंडहर के रूप में होगिसे। कोरोना काल के बाद म छात्र छात्रा मन के स्कूल के पढ़ाई व्यवस्था में मूलभूत सुविधा हर गायब होवत दिखाई देवत हे, जहां खरसिया विधानसभा क्षेत्र की स्कूल में अपन जीर्णोद्धार के डहार ला जोहत हे, जहां स्कूल भवन अतिरिक्त कक्ष, पानी, रसोई के हालात हर लुप्त हावे। शिक्षा विभाग के सरकारी व्यवस्था के दर्पण अब कंवरिहा स्कूल भवन ला देख करके आसानी से समझ सकत ह कि पुसौर विकासखंड के खरसिया विधानसभा के उमेश नंद कुमार के विधानसभा के आश्रित स्कूल के व्यवस्था, जेकर हालात ह तितर बितर बने हावे। पहली से पांचवीं तक के 40 विद्यार्थी मन के अध्ययन हर एक कमरा, एक पर्ची के बदौलत म शिक्षा विभाग के व्यवस्था हर चलत हे, जहां आज आप आसानी से देख सकत ह कि आज के समय में छत्तीसगढ़ सरकार के विकास के सवालिया निशान हर खड़े होवत हे। जर्जर के कारण पढ़ाई ह थोड़े ठप पड़ गए हे। 35-40 लड़का मन बस एक ही कमरा में बैठ के पढ़त हें। तो तुरंत बनना चाहिए। मरम्मत के लायक भी नहीं है। ओकरे मांग करे गिस हे। कैसे कैसे समस्या लेकर के स्कूल में विद्यार्थी मन पढ़त हें अभी? बस स्कूल के समस्या लेकर के स्कूल में विद्यार्थी मन ला पढ़ात हे, बताओ सर। समस्या बहुत बड़े हे सर। हाँ। स्कूल हर जर्जर हे। हाँ। और दो ठो कमरा लगे हुए हे। हाँ। अब बच्चा मन ला तकलीफ होत हे बहुत ज्यादा। अब बरसात के समय ओहू हर टपकत हे। पानी के, वो पानी गिरथे त ओहू टपकत हे। बिजली पानी के भी समस्या हे कदा। बोर हर भी ना नठाए हे। और किचन सेट हर पूरा जर्जर हे। तो कितना लइका मन यहाँ अभी पढ़ाई करत हें? लगभग नहीं ना त 45 झन लइका हें। हाँ, तो के ठे क्लास लगथे सर? लगत हे, और दोनों कमरा में एक ठा में एक कक्षा लेकर तीसरी तक हे, एक कमरा में चौथी ले पाँचवीं तक लगात हन। हाँ, ठीक सर।